श्री राम दोस्तों, मैं वैष्णवी आप सभी का स्वागत, वंदन, अभिनंदन है भैया। तो आइए दोस्तों, आप सभी को एक बहुत प्यारा सा सुनाने जा रहे हैं गारी गीत समधी खातिर। और गीत कैसे लागे तनी कमेंट कर चाहिए। अच्छा लगे तो वीडियो को लाइक शेयर जरूर करिए। चलता है तो आमे भैया गीत का सुना कैसे लाग कमेंट जरूर करिए। कहना है कि लोटा लिहले थरिया लिहले हंडा लिहले जा, कि लोटा लिहला थरिया लिहला हंडा लिहले जा, हई बेला नवा लिहले जा, हई बेला नवा लिहले जा, अपना बहिनी खातिर मोटा का बेला नवा लिहले जा, अपना बहिनी खातिर लाम का बेला नवा लिहले जा। लोटा लेहला थरिया लेहला हंडा लेहले जा, लोटा लिहला थरिया लिहला हंडा लिहले जा, हई बेला नवा लिहले जा, हई बेला नवा लिहले जा, अपना बहिनी खातिर लाम का बेला नवा लिहले जा, अपने बहिनी खातिर मोटा का बेला नवा लिहले जा। कि गाजर खैला मुरई खैला भिंडी खैला सहमदी, कि गाजर खैला मुरई खैला भिंडी खैला समधी, हई बैगन लिहले जा, हई बैगन लिहले जा, अपना बहिनी खातिर गोला का बैगन लिहले जा, अपना बहिनी खातिर लामा का बैगन लिहले जा, अपने बहिनी खातिर टेढ़ा का बैगन लिहले जा। किस गाजर खैला मूरी खैला भिंडी खैला समधी, हई बैगन लिहले जा, हई बैगन लिहले जा, अपने बहिनी खातिर मोटा का बैगन लिहले जा, अपना बहिनी खातिर गोला का बैगन लिहले जा। और भैया आगे का लाइन का बाय कि खाला खाला खाले खाला खाला ये समधी मटर पनीर खाला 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 ये समधी मटर पनीर खाला खाला, अरे खाला खाला ये समधी मटर पनीर खाला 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 है अगुआ मटर पनीर खाला खाला। कि बाटे बम्फर सिस्टम मिली पूरी गरम, बाटे बम्फर सिस्टम मिले पूरी गरम, जनी करिहा शरम तनी खाइला तनी खाला अगुआ मटर पनीर तनी खाइला तनी खाला ये दुल्हा मटर पनीर तनी खाइला। कि कहीं लिट्टी रखल बाई कहीं चोखा रखल बाई, कहीं लिट्टी रखल बाई कहीं चोखा रखल बाई, तोरा दीदिया के घर में समोसा रखल बाई तनी खाइला तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाइला तनी खाला है अगुआ मटर पनीर तनी खाइला।